नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। राज्य सत्ताय् आःतक नं आदिवासी जनजाति उत्पीडित समुदाय मथ्यंनिगु नेकपा अध्यक्ष वैद्यया धापू। 13 क्वःगु महाधिवेशनं पार्टीयात माःगु नीति बीमाःगु कांग्रेस युवा नेतातय्गु धापू। सांसदया निर्देशनय् प्रहरीं थःपिन्त गैर न्यायिक हिरासतय् तःगु खोटाङया युवातय्गु द्वपं। न्हापांगु प्रधान सेनापति राष्ट्रिय मिजं भलिबल कपया उपाधि त्रिभुवन आर्मी ए नं त्याकल। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। नेकपा क्रान्तिकारी माओवादी अध्यक्ष मोहन वैद्यं जारी याःगु संविधान नेपाःया जनताया पक्षय् मदु धयादीगु दु। वय्कलं जारी याःगु संविधानं नेपाःमि जनतायात अधिकार बीगु ज्या याःगु मदु धकाः धयादिल। उकिं हे थःपिन्सं संविधान च्याकेगु ज्या यानागु खः धयादिसें वय्कलं राज्य सत्ताय् जनता आःतक नं थ्यंगु मदु धयादिल। शुक्रबार यलय् ग्वसाः ग्वःगु नेवाः राज्य स्तरीय प्रशिक्षक प्रशिक्षण ज्याझ्वःया उलेज्या यासें वैद्यं नेपाःया आदिवासी जनजाति उत्पीडित समुदायपाखें अधिकार प्राप्त याये फुगु अवस्था मदुनि धयादिसें नेपालय् लोकतान्त्रिक क्रान्ति तकं पूरा जूगु मदुनि धयादिल। आःया अवस्थाय् राष्ट्रिय क्रान्ति व जनक्रान्ति छकलं हे जुइमाः धकाः नं धयादिल। एकीकृत माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहालं याकनं हे पार्टी एकता जुइगु अभिव्यक्ति सार्वजनिक कथं ब्यूगु जूसां उकिया बारे थःनाप छुं नं सहलह मजूगु स्पष्ट यानादीगु दु। थः थीथी माओवादी दथुइ एकताया पक्षय् दुसां नं सुयागु नं दबावय् च्वनाः हथासं एकता यायेगु सम्भव मजूगु धकाः धयादिल। अध्यक्ष वैद्यं प्रचारबाजीया निंतिं सहलह व बहस हे मयासें पार्टी एकताया विषयलय् अभिव्यक्ति मबीत एकीकृत माओवादी अध्यक्ष प्रचण्डयात ख्याच्वः बियादिल। खोइ राज्य सत्तामा चाहिँ नि जनता पुगेको, मजदुर, किसान, महिला, दलित, आदिवासी जनजाति, मधेसी, मुस्लिम लगायतका उत्पीडित जनता राज्य सत्तामा पुगेको खोइ? यत्रो आन्दोलन, यत्रो क्रान्ति, हैन? अनि जुन मानिसहरू पञ्चायती शासनमा राज्य सत्ता चलाउँथे उनै पुगेका छैन अहिले। नेपाल जस्तो असामान्य अझ उपनिवेश नौनिसी मुलुकमा क्रान्ति हुनको निम्ति राष्ट्रिय क्रान्ति र जनतान्त्रिक क्रान्ति एकैचोटि हुनुपर्छ। एकैचोटि, बेग्ला बेग्लै होइन। त्यस कारण मूल कुरा के हो भनेदेखि क्रान्ति पुरा भएको छैन। एकता गर्ने शक्ति, कुराकानी गर्ने, कुरा मिलाउने कहाँ छ, कहाँ छ हेर्नुहोस्। दिनदिनै भाषणमा यही भइरहेको छ कि तुरुन्तै भावी एकता हुन्छ, 3 साताभित्र एकता हुन्छ, 1 साताभित्र एकता हुन्छ। के हो यो प्रचारबाजी? नेपाली कांग्रेसया युवा नेतातय्सं पार्टीया 13 क्वःगु महाधिवेशनं पार्टीयात नीति बीमाःगु खँय् बः बियादीगु दु। शुक्रबार ग्वसाः ग्वःगु साक्षात्कार ज्याझ्वलय् युवा नेता विश्वप्रकाश शर्मां नेपाली कांग्रेस नीति प्रधान सिबें नं नेतृत्व प्रधान जुयाच्वंगु धासें च्यूताः प्वंकादीगु खः। आः अधिवेशनं हे नीति व नेतृत्वयात ब्यागलं यायेमाःगु धारणा वय्कलं तयादिल। आः पार्टीयात विस्तार सिबें नं व्यवस्थापनया आवश्यकता जूगु न्ह्यथंसें कांग्रेसया महाधिवेशनं थःगु नेतृत्वय् दय्कूगु संविधानयात सकल जनतां थःगु ताय्केगु कथंया योजना हयेमाःगु खँय् बः बियादिल। मेम्ह केन्द्रीय सदस्यया प्रत्याशी प्रदीप पौडेलं कांग्रेस नीति सिबें नं नेतृत्वयात बः ब्यूगु धासें अधिवेशनं नीति ल्ययेगु विषयलय् बः बिया वनेमाःगु धारणा तयादिल। साक्षात्कार युवा नेता मीन विश्वकर्मा, तिलक ज्ञवाली लगायतपिन्सं न्ववानादीगु खः। सुधार गर्न जरुरी छ। कांग्रेसको अध्यक्ष त्यो दिशामा परिलक्षित हुनुपर्छ। एउटा मान्छे कांग्रेसको मञ्चमा उभिएर एमालेलाई गाली गर्नलाई उसले कुनै डिग्री लिनु पर्दैन। एमालेको मञ्चमा उभिएर सही, सत्य, ग्राह्य कुरालाई लिएर अगाडि बढ्न सक्छौँ भन्ने क्षमता विकास गर्नलाई योग्यता चाहिन्छ। राष्ट्रिय राजनीतिले यो बेलामा रूपान्तरण खोज्दै गर्दा गालीको संस्कृति बन्द गर्नुपर्छ। कति सजिलो छ। रामचन्द्र पौडेल सभापति बन्नु अधिवेशनमा जाँदै गर्दा को साथी कुन अमुक सभापति बन्नुपर्छ भन्ने धारणा राख्छ, उसैको पक्षमा तर्क गरौँ, अर्कोलाई गाली नगरौँ। र काङ्ग्रेस भएर एमालेलाई गाली गर्नु योग्यता होइन, एमाले भएर काङ्ग्रेसलाई गाली गर्नु योग्यता होइन। नेपालको राजनीतिबाट गाली उद्योगको कारखानामा ताला लगाइदियो भने नेपालको राजनीति धेरै सुधार हुन्छ। त्यो दिशातर्फ काङ्ग्रेसको अधिवेशनले पनि सोच्नुपर्छ। मलाई लाग्छ, समग्रतामा चारवटा मुद्दा राखेर दोहोऱ्याउँछु। दलहरूको आधुनिकीकरणको प्रश्न, संविधानको प्रति अपनत्वको दायरा विस्तार गर्ने प्रश्न, राष्ट्रिय पुनर्निर्माण अभियानको खाका निर्माण गर्ने प्रश्न र समाजका मुद्दाहरू समेटेर त्यो मुद्दाहरूलाई एजेन्डा बनाएर जन्मिएको पार्टी हो। बीपी कोइरालाको समयमा नेपाली समाजमा विद्यमान बढी भरोसा गरिएको, नेपाली जनताले सबभन्दा बढी विश्वास गरेको राजनीतिक दल नेपाली काङ्ग्रेस हो। तर नेपाली काङ्ग्रेसभित्रको आन्तरिक कमजोरीका कारणले आफ्नो क्रियाशील सदस्यताको व्यवस्थापन गर्न नसक्ने राजनीतिक दल कसरी देशको व्यवस्थापन गर्न सक्छ? आफै विधान विधिबाट चल्न नसक्ने अनि देशलाई विधिबाट चलाउनेले कसरी सक्छ? विधिको प्रधानता आफूभित्रै स्वीकार्न नसक्नेले देशमा विधिको प्रधानतालाई स्वीकार्ने स्थिति कसरी निर्माण गर्न सक्छ? यस्ता खाले प्रश्न हामीतिर तेर्सिएका छन्। आफ्नो भातृ सङ्गठनको अधिवेशन समयमा गर्न नसक्ने, विधानले दिएको व्यवस्था अनुसार पार्टीभित्रको समस्यालाई निदान गर्न नसक्ने, भागभण्डाका आधारमा गर्ने, यस्तो पार्टी कसरी कानुनी पक्षबाट मुलुकलाई सञ्चालन गर्ने? महाधिवेशनया ई लिक्क थ्यनावःबलय् नेपाली कांग्रेस सभापतिया सम्भावित उम्मेदवारतय्सं थःथःगु पुचः दय्केगु लिपांगु कुतः यानाच्वंगु दु। कांग्रेसया 13 क्वःगु महाधिवेशनय् आःतक सभापतिया आकांक्षी यक्व खने दःसां नं कार्यवाहक सभापति रामचन्द्र पौडेल व वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा दथुइ हे मू धेधेबल्ला जुइगु जूगु दु। सभापति महामन्त्री निम्ह प्रकाशमान सिंह व कृष्णप्रसाद सिटौला नाप सुजाता कोइराला नं सम्भावना क्यना वयाच्वंगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। सांसदया निर्देशनय् प्रहरीं थःपिन्त गैर न्यायिक हिरासतय् तःगु खोटाङया युवातय्गु द्वपं। न्हापांगु प्रधान सेनापति राष्ट्रिय मिजं भलिबल कपया उपाधि त्रिभुवन आर्मी ए नं त्याकल। डाक्टरं लंके मफुगु ल्वय् लनी, वासलं मथ्यूगु ल्वय् लनी, अथे अस्पतालं मलंपिं बिरामीतय्त लंके फइ। व हे वासः खः प्राकृतिक उपचार। प्राकृतिक उपचार गुके न्ह्याथेन्याःगु ल्वय् नं लनी धकाः प्रमाणित जूगु दु। आवासीय प्राकृतिक उपचारया निंतिं वैदिक आरोग्य आश्रम, गोदावरी तौंखेल, पुरानो मनोक्रान्ति म्याट्रिक्स। फोन 9851135316, 6227008। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। नेकपा एमालेपाखें खोटाङ क्षेत्र नम्बर 2 या प्रत्यक्ष निर्वाचित सांसद विशाल भट्टराईया निर्देशनय् प्रहरीं थःपिन्त गैर न्यायिक हिरासतय् तःगु द्वपं खोटाङया सबिन राई व केशव न्यौपानें नं ब्यूगु दु। न्यौपाने व राईं शुक्रबार येँय् पत्रकार सम्मेलन यासें अज्वःगु द्वपं ब्यूगु खः। खोटाङया विमानस्थल सुरक्षाया निंतिं सेक्युरिटी भवन दय्केगु जिम्मा दिनेश थापा धाःम्हेसित बियातःगु खः। थापा ज्या मयाये धुंकाः न्यौपाने नाप मिले जुइकाः ज्या याकूगु खः। तर लगानी जूगु ध्यबा धाःसा थापां न्यौपानेयात मब्यूसे सांसदया शक्ति लगय् यानाः थःत प्रहरीया हिरासतय् तःगु व लुटपाट तकं याःगु धकाः पत्रकार सम्मेलनं धाःगु दु। छुं कारण हे मदय्कं खोटाङया डिएसपी व इन्सपेक्टरं ज्वनाः प्यन्हु तक हिरासतय् तःगु व न्यौपाने नाप जूगु 16 गू लख व 60 द्वँ तकया कायेमाःगुया ब्वं 2 लख 30 द्वँ तकया ध्यबा, मोबाइल, अंगू व ब्वं लुटे याःगु धयादिल। सम्बन्धित चाहिँ फटाहा अथवा ठग्ने मान्छेले नि यो पैसा पाउनुपर्छ भन्ने उसमा लाग्नुपर्छ। हामी त 10 टु 5 चाहिँ जागिर खाने मान्छे हौँ, एउटा कर्मचारी हौँ, हामीले के गर्न सक्छौँ? हामीले त तपाईँहरूको चिनजानको हैसियतले हामीले गर्ने सहयोग त यति हो, गरिहाल्यौँ नि। चाहिँ यहाँ त तपाईँहरूकै पार्टीका सांसदहरू लागेका छन् भन्ने कुरो एकनारायण अर्यालज्यूले नै चाहिँ पूर्व चाहिँ जिल्ला प्रशासन चाहिँ भनौँ सिडिओ साहबले नि उहाँलाई जानकारी गराउनु। न्हापांगु प्रधान सेनापति राष्ट्रिय मिजं भलिबल धेंधेंबल्लाः 2072 क्वचाःगु दु। फागुन 9 गते निसें 14 गते तक जूगु उगु कासा शुक्रबार औपचारिक ज्याझ्वः यासें क्वचाय्कूगु खः। प्रधान सेनापति राजेन्द्र क्षेत्री मू पाहां जुयादीगु ज्याझ्वलय् थीथी व्यक्तित्वपिन्त नं पाहां कथं ब्वनातःगु खः। शुक्रबार लिपांगु कासाय् त्रिभुवन आर्मी क्लब ए व नेपाल पुलिस क्लब दथुइ धेंधेंबल्लाः जूगु खः। शुक्रबार जूगु धेंधेंबल्लाय् त्रिभुवन आर्मी क्लबं स्वंगू सेटय् क्रमशः 6, 12 व 4 अंकं त्याकूगु खः। थुगु धेंधेंबल्लाय् त्रिभुवन आर्मी क्लब ए न्हापा लात। नेपाल पुलिस क्लब ल्यूलाःगु खःसा त्रिभुवन आर्मी क्लब बी लियां ल्यूलाःगु खः। थुगु धेंधेंबल्लाय् मुक्कं यानाः 11गू पुचलं ब्वति काःगु खः। धेंधेंबल्लाय् न्हापा लाःगु पुचःयात स्वंगू लख तका, ल्यूलाःगु पुचःयात छगू लख 5000 व लियां ल्यूलाःगु पुचःयात 75,000 तका ध्यबा सिरपाः कथं लःल्हाःगु खः। थुगु धेंधेंबल्लाया उत्कृष्ट कासामि धनबहादुर भट्टराईयात 150 सिसीया पल्सर मोटरसाइकल ब्यूगु खः। 2046 साल लिपानिसें गुलिं नं नेपाःया प्रधानमन्त्री जुइ दकलय् न्हापां भारत भ्रमणय् वनादीगु छगू कथंया चलन जुइ धुंकूगु दु। धात्थें आःतकया दुने सुसु प्रधानमन्त्री न्हापां भारतय् वनादिल, अले सुसु वने मखन धइगु विषयत कयाः छगू रिपोर्ट स्वयादिसँ। नेपाःया जःलाखःला देय्‌त मध्ये सांस्कृतिक निसें हरेक ख्यलं लिकलानाच्वंगु देय् खः भारत। नेपाः व भारतया दथुइ न्हापांनिसें क्वातुगु स्वापू दु। नेपाःया राजनीतिक इतिहासयात स्वल धाःसा नेपालय् न्हूम्ह प्रधानमन्त्री वयेवं हे भारतय् दकलय् न्हापां भ्रमणय् वनेमाःगु छगू कथंया चलन जुयावःगु दु। नेपाःया प्रधानमन्त्री न्हूम्ह जुइवं हे भारतं औपचारिक रूपं भ्रमणया निंतिं ब्वनीगु, अले भारतं ब्वन धाःसा भारत पक्षय् दुम्ह धकाः विश्लेषण यायेगु ज्या तकं याना मच्वंगु मखु। 2046 साल लिपांनिसें स्वयेगु खः धाःसा लगातार रूपं न्हूम्ह प्रधानमन्त्री जुइवं हे भारत भ्रमण वनेगु याना वयाच्वंगु खने दु। 2047 सालया ज्येष्ठ 15 गतेनिसें 27 गते तक नेपाःया प्रधानमन्त्री कृष्णप्रसाद भट्टराईं भारत भ्रमण यानादीगु खः। 2047 सालं हे मंसिर महिनाया 19 गतेनिसें 24 गते तक प्रधानमन्त्री गिरिजाप्रसाद कोइरालां भारत भ्रमण यानादीगु खः। अथे 2052 सालया चैत्र 27 गतेनिसें वैशाख 1 गते तक नेपाःया प्रधानमन्त्री मनमोहन अधिकारीं भारत भ्रमण यानादीगु खःसा 2052 सालया माघ 28 गतेनिसें फागुन 5 गते तक प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां भारत भ्रमण यानादीगु खः। उगु हे कथं 2056 सालया भदौ 29 गतेनिसें असोज 2 गते तक पुष्पकमल दाहाल प्रचण्ड भारत भ्रमण यानादीगु खः। अथे 2066 साल भदौ 2 गतेनिसें 6 गते तक प्रधानमन्त्री माधव कुमार नेपालं भारत भ्रमण यानादीगु खःसा 2068 साल कार्तिक 3 गतेनिसें 6 गते तक प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराईं भारत भ्रमण यानादीगु खः। अथे नेपाःया प्रधानमन्त्री जुयादीम्ह झलनाथ खनालयात औपचारिक रूपं भारत भ्रमणय् ब्वनीगु ज्या हे जूगु खने मदु। उकिं वय्कः प्रधानमन्त्री जुयादीगु इलय् भारत भ्रमण यानादी मखंम्ह प्रधानमन्त्री खः। अथे प्रधानमन्त्री सुशील कोइरालायात नं भारतं औपचारिक रूपं ब्वनीगु भ्रमणया निंतिं ज्या जूगु खने मदुसां वय्कः धाःसा भारतया प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीया शपथ ग्रहण ज्याझ्वलय् धाःसा सहभागी जुयादीगु खने दु। अथे प्रधानमन्त्री लोकेन्द्र बहादुर चन्दयात नं भारतं भ्रमणया निंतिं ब्वनीगु ज्या मयाःगु खःसा अथे प्रधानमन्त्री सूर्यबहादुर थापायात नं औपचारिक रूपं ब्वनीगु ज्या मयात। बरु सार्क शिखर सम्मेलनया निंतिं धाःसा ब्वनापौ बीत वय्कः उखेपाखे वनादीगु खः। उगु हे कथं संविधान सभाया निक्वःगु निर्वाचनया निंतिं अन्तरिम मन्त्री परिषदया अध्यक्ष जुयादीम्ह खिलराज रेग्मीयात नं भारतं औपचारिक रूपं भ्रमणया निंतिं ब्वनीगु ज्या याःगु खने मदु। नेपाःया राजनीति प्रधानमन्त्री जुयाः बालुवाटारय् थ्यनेवं हे दिल्ली भ्रमणय् वनेमाःगु परम्परा जुयाब्यूगु दुसा प्रधानमन्त्री जुइवं भारत भ्रमणय् छाय् वनेमाःगु खः धकाः न्ह्यसः चिं आम नेपाली जनतातय्सं तयाहःगु खने दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। राज्य सत्ताय् आःतक नं आदिवासी जनजाति उत्पीडित समुदाय मथ्यंनिगु नेकपा अध्यक्ष वैद्यया धापू। 13 क्वःगु महाधिवेशनं पार्टीयात माःगु नीति बीमाःगु कांग्रेस युवा नेतातय्गु धापू। सांसदया निर्देशनय् प्रहरीं थःपिन्त गैर न्यायिक हिरासतय् तःगु खोटाङया युवातय्गु द्वपं। न्हापांगु प्रधान सेनापति राष्ट्रिय मिजं भलिबल कपया उपाधि त्रिभुवन आर्मी ए नं त्याकल। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्रिस्कुल, चाकुपाट, यल।